जाथाया मैयानो जादों घटनाया मैयानो जादों बेफोरबायदि इन्सिडेन्ट जाथायफ्रा आंनाव बारा नुजाफैला बेनिखायनो थाब नुनो मोनला मानोना जाथाया ओरैबायदि नोंथांमोनाथ' मोनथिखागौ आरो नोंथांमोना नुबाय अलरेडि नोंथांमोना नुखाबाय दा बड'लेण्ड दा रक बड'लेण्ड नङा होमबा बिगालनि बिफा बे बिगालनि बिफाया मोनसे इन्सिडेन्ट जादों माने दाङाबाजि आरोना आरो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला हिन्जाव गदायनि फिसाला बे हिन्जावनि गदायनि फिसालाखौ एसे बुजायदोंमोन बुजायनायाव माने मानिया होनना बुंदों आरो बे गथ'आ फिसालाया माने एसेबां माने अख्रा टाइपनि एसे मानिया एसे माने फंनैसो होनायाव माने बिफाखौ बारा खालामनाय जाबाय आरो बांसिन माने खालामनाय जाबाय बिफानि सायाव माने खर'खौ माने बुखानाय बायदि जाबाय आरो खर'आव नोंथांमोना माखासे बेन्डेज नुदों माखासे दाखोन नुदों थ' बेबायदिनो फिसालाया अख्रा एसे गुन्दा टाइप बायदि दा बियो बिदि खालामबाय आरो दा थ' जाथायखौ नुनानै आंबो नैबे भिडिअखौ लाबोआलासिनो थानो हायासै माने जियानो हक आरो ना जियानो हक दा बिनि बिफाखौ बिनि बिमाखौ ओरैबायदि आलो आलोयै ओरैबायदि अननानै ओरैबायदि माने जोथोनै लाखिदों ओरैबायदि जोथोनै दोनदों ओरैबायदि अननाय होदों थ' बेखौ मानो बुजियाखै बे गथ'आ जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना रायजो राजा नोंथांमोन आं मोननैसो बा मोनथामसो खोथा बुंनो नागिरदों नोंथांमोनाबो बेबायदि फिसा गोनांखा हिन्जावखौ दाला रायजो राजा नोंथांमोन फिसा हौवा गोनांखा फिसा हिन्जाव गोनांखा बेबायदिखौ मालाबाबो दाला आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दामोन रायजो राजा नोंथांमोन नायदो लोगोफोर दिनै आं मिन्थिबाय फिसाला गोनांखाखौ लानानै फिसाला गोनांखा हिन्जावखौ लानानै माबायदि खस्थ' मोनदों माबायदि बुजादों आरो बे खर'निल' नङा लोगोफोर गस्लायावबो गासिबो नांजोबबायनो थैया गस्लायाव नायदो लोगोफोर गस्लायाव माबायदि थै जादों ओरैबायदि थै गबाय ओरैबायदि खाथ्रा मानसि बे बुजिनो रोङा बे मानसिया नायलाय थैया माबायदि गदों बेयावबो गबावदों थैया नै लोगोफोर थैया नै बेयावबो गबावदों थैया नै थै गदों नै बाहाय नै माबायदि बुदों आंखौ अन्थाइ सायाव हेल' रायजो राजा नोंथांमोन आं दिनै फंनैसो खोथा बुंगोन मा फंनैसोल' 100 बारखौनो बुंगोन आं जाय मानसिया आंखौ बुदों बे जाहैबाय आंनि हिन्जाव गदायनि फिसा बिनि नामानो जाहैबाय हरि सोरबाफोर बेबायदि गथ' गिदिर गोनांखा जुदि हिन्जाव दंबा बेखौ जेब्लाबो दाला ओरैबायदि खस्थ' मोनो आं जेरै खस्थ' मोनदों बेबायदि खस्थ' दा मोनदे लोगोफोर आं बै समाव गथ' उन्दैखौ गालांनानै आंनि सनिया सान्दियाखौ गालांनानैबाबो लाबोदोंमोन नोंथांमोना मोजाङै गोसोआवब्ला ओरैबादि गथ'फोरखौ गालांनानै दुखुथिया सासे कानाडाजों गालांनानै दाउ फारामाव गालांनानै आंनो सासे हिन्जाव नांगौ होननानै फन हरनानै मिलायलायनानै लालायनाय जादोंमोन बेखौ सोर बेबायदि फिसा हौवा गिदिर दंखायो होननानै सोर मिन्थिगौ आं सानाखैमोन जे बेहा बिराद गथ' गिदिर दं होननानै नाथाय उनावसो मिन्थिबाय बेहा गथ' दं होननानै गथ' गिदिर दंखायो होननानै आं सानदों मा सासे गथ' उन्दैल' दं होननानै उनावसो मिन्थिजोब्बाय आङो बिसोर गासै जाहैबाय 6 जन 3 बिदा फंबाय 3 बिब' बिनानाव आं बेखौ गरिब होननानै लाबोदोंमोन गरिब होननानै लादोंमोन दा होनबाय दा साजाया गरिब मानसिखौ अननांगौ ना अननाङा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो लोगोफोर आरो ओरैबायदि बानरामि बे मानसिया
ओरैबायदि सिखाव खाथ्रा बुंनाङा मालिकनि खामानि गैयै खामानि मावलांनाय बियो जेलि फानखुमाबाय अन्थाइ फानखुमाबाय डिजेल फानखुमाबाय बे मालिकआ मिथिनांगौ मा जागोन बियो बिफा हिसाबै बुजायनो मोना आरो लोगोफोर बुजायबा रागा जोङो बिफा हिसाबै बुजायनो मोनला अननानैबो बुजायबा रागा जोङो ಎಲ್ಲರೂ ಮಾಡ್ತಾರೆ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಮಾಡೋದು ಊಟ ಮಾಡಿ ಮಲ್ಕೋಬೇಕು. ನಿಂಗೆ ಎಷ್ಟು ವಯಸ್ಸು ಮತ್ತೆ ನಿಂತಿದ್ದ ದೊಡ್ಡವ್ರು ತಾನೇ ಹೋದ ಅವ್ರಿಗೆ ಎಷ್ಟು ವಯಸ್ಸು ನಿಮ್ಮ ತಾಯಿ ತಾನೇ ಹೋದ ಅವ್ರಿಗಿಂತ ಅವ್ರು ದೊಡ್ಡವ್ರು ಇರ್ತಾರೆ ತಾನೇ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಿತ್ತು ನಿಂಗೆ ಹೇಳು ಅವ್ರೇನಾದ್ರು ಒಂದು ಮಾತಾಡಿ ಬೈದಿದ ತಕ್ಷಣ ನೀನು ಕೈ ಬಿಡ್ಬೇಕಾ ಹೇಳು ನೀವು ದುಡ್ಡೇನೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇತ್ತು ನೀವು ಹೇಳೋ ದುಡ್ಡು ಗಾಡಿ ಇವತ್ತಲ್ಲ ನಾಳೆ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅದೇನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ ನೀನು ದೊಡ್ಡವ್ರ ಜೊತೆ ಹೆಂಗೆ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಬೇಕು ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಏನಕ್ಕೆ ಅಷ್ಟೊಂದು ಮಾಡ್ತಿದ್ದೆ ನೀನು ಹಾಂ ಡ್ರಿಂಕ್ಸ್ ಏನಕ್ಕೆ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೇಳು ಫಸ್ಟು ತಪ್ಪಾಯ್ತು ಅಂದರೆ ಸಾರಿ ಅಂತ ಕೇಳು ಫಸ್ಟು ತಪ್ಪಾಯ್ತು ಅಂದರೆ ಸಾರಿ ಕೇಳು ನೀನು ಅಲ್ಲಿ ಕೇಳು ಅವ್ರಿಗೆ ನೋಡಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಅಮ್ಮಗೂ ಹೊಡೆದಿದ್ದೆ ಅಲ್ಲಿ ಅವ್ರಿಗೇನು ಕೇಳ್ಬಿಟ್ಟು ನೀವಿಬ್ಬರು ಜಗಳ ಆಡ್ಬೇಕು ತಾನೇ ಅಲ್ಲಿ ಮಿಸ್ ಆಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟಿರೋದು ನೀವು ಕುಡ್ದಾಗ ನಿಮ್ಗೆ ಜ್ಞಾನ ಇಲ್ಲ ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ ನಿಂಗೆ ಜ್ಞಾನ ಇಲ್ಲ ನಿಂಗೆ ಫಸ್ಟು ಸಾರಿ ಅಂತ ಕೇಳಲ್ಲಿ ತಪ್ಪಾಯ್ತು ಅಂತ ಕೇಳು ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲೂ ಕೇಳು ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದ್ಸತಿ ರಿಪೀಟ್ ಆಗಬಾರ್ದು ತಪ್ಪಾಯ್ತು ಅಂತ ಕೇಳೋಗಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ದೊಡ್ಡವ್ರಿಗೆ ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ಕೊಡೋದು ಕಲಿಬೇಕು ಗೊತ್ತಾಯ್ತಾ ಅದೊಂದು ಮಾತು ಬೈಯೋದು ಯಾರು ಏನಕ್ಕೆ ನಿಂಗೆ ಒಳ್ಳೇದಕ್ಕೋಸ್ಕರನೇ ಹೋಗಲ್ಲ ತಪ್ಪಾಯ್ತು ಅಂತ ಕೇಳೋದು ಇದೇ ಲಾಸ್ಟು ಮತ್ತೆ ಯಾವುದು ದೊಡ್ಡವ್ರಿಗೆ ನೀನು ಒಳ್ಳೆ ಹುಡುಗ ಆಗಬೇಕು ಈ ಥರ ಎಲ್ಲ ಆಗಬಾರ್ದು ಮೊನ್ನೆ ಡೀಸೆಲ್ ಚೆಕ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ ಬರೀ ಇಷ್ಟೇ ಐತೆ JCBಲಿ ಏನಾಯ್ತು ಡೀಸೆಲ್ ಸುಳ್ಳು ಹೇಳ್ಬಾರ್ದು ನೀನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಸುಳ್ಳು ಹೇಳ್ಬಾರ್ದು ನನಗೆ ಗೊತ್ತೈತೆ ನಾನು ಸುಮ್ಮನೆ ಇರ್ತೀನಿ ಏನಕ್ಕೆ ಓದೋಯ್ತು ಏನೋ ಒಂದು 10 ಲೀಟರ್ 15 ಲೀಟರ್ ಎಲ್ಲ ಗದ್ದಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇರ್ತೀರ ಅಂತ ನಾಚಿಕೆ ಆಗಲ್ಲ ನಿಮಗೆ ಯಾಕೆ ದುಡ್ಡು ಕೊಡ್ತಿಲ್ವಾ ಮತ್ತೆ ಏನಕ್ಕೆ ಅದೆಲ್ಲ ಅಂಥ ಕೆಲಸ ಎಲ್ಲ ಮಾಡಬೇಕು ಡೀಸೆಲ್ ಏನಾಯ್ತು ಅದ್ರಲ್ಲಿ ಇದ್ದಿದ್ದು ಡೀಸೆಲ್ ಈ ಗಾಡೀಲಿ ಎಷ್ಟು ತೆಗ್ದಿದ್ಯಾ 7 ಗಾಡಿಲೂ ಚೆಕ್ ಮಾಡಮ್ಮ ಇದ್ರಲ್ಲಿ ಡೀಸೆಲ್ ಎಷ್ಟು ಚೆಕ್ ಮಾಡಮ್ಮ ನಂಗೆ ಅದ್ರಲ್ಲಿ ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ಅದು ಇಷ್ಟರಲ್ಲಿ ಏರ್ ತೊಗೊಳ್ತದ ಇಷ್ಟ ಐತೆ ಹಾಂ ನಿಮ್ಗೆ ಕುಡಿಯೋಕ್ಕೆ ಇದು ಮಾಡೋಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಡೀಸೆಲ್ ಬೇಕಾ ನೀವು ಬಂದಿರೋದು ಏನು ಕೆಲಸಕ್ಕೆ ಹುಷಾರು ನೋಡ್ಕೋಬೇಕು ಅಂತ ನೋಡ್ಬಿಟ್ಟು ನೀನೇ ಕಳ್ತನ ಮಾಡೋದಾ ಹೇಳು ಏನಕ್ಕೆ ಆ ಕೆಲಸ ಎಲ್ಲ ಮಾಡಬೇಕು ಹಾಂ ಯಾವ್ದು ಬೆಂಕಿ ಹಿಟ್ ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ಬೇಕು ಅದಕ್ಕೆ 5 ಲೀಟರ್ 10 ಲೀಟರ್ ಬೇಕಾದ್ರಿಂದ 10 ಲೀಟರ್ ಖಾಲಿ ಆಗೈತೆ ಅದರಲ್ಲಿ ನಾನು ನೋಡ್ದಂಗೆ ಜಾಸ್ತಿನೇ ಖಾಲಿ ಆಗಿದೆ ಬೆಂಕಿ ಹಾಕಕ್ಕೆ ಎಷ್ಟಪ್ಪ ಬೇಕು ಅರ್ಧ ಲೀಟರ್ ಬಾಟ್ಲು ಸಾಕು ಅದಕ್ಕೆ ಮನೆ ಕಾಪಾಡಕ್ಕೆ ಹೊಡೆದಿರೋದು ಸರಿಯಾಗಿ ಜಲ್ಲಿ ಏನಾದ್ರು ಕೊಟ್ಟಿದ್ಯಾ ಇಲ್ಲ 2 kg ಇಲ್ಲ ಬೆಂಕಿ ಹಾಕೊಳ್ಳೋಕೆ ಎಷ್ಟು ಸಮಯ ಬೇಕೋ ಅರ್ಧ ಲೀಟರ್ 1 ಲೀಟರ್ ಜಾಸ್ತಿ ಬೇಜಾನ್ ಆಯ್ತು ಅದೇನೆ ಹಾಂ ಅಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಖಾಲಿ ಆಗೈತೆ ನೀವೇ ನೋಡೋದಲ್ಲ ಮೊನ್ನೆ ನಾನು ನೋಡ್ಲಿಲ್ವಾ
ಆ ಜೆ ಸಿ ಬಿನಲ್ಲಿ ಇಷ್ಟಕ್ಕೆ 3 ಇಂಚಿಗೆ ಯಾರು ತೊಗೊಳುತ್ತೆ ಅದಕ್ಕಿಂತ ಫುಲ್ ಇಷ್ಟ ಎಷ್ಟಿದೆ ಹಾ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಹೇಳಿ ಇವಾಗ ಬೈಕ್ ನೋಡ ಬೈಕ್ ಹಾಳು ಮಾಡಿ ನಿಲ್ಸಿದ್ಯಾ ಈ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಹೆಡ್ಲೈಟ್ ಎಲ್ಲ ಅದೆಲ್ಲ ಯಾರು ಮುಡ್ದಾಕಿರೋದು